किलोमीटर रही कि कहिया गई बा रोज रोवई बा का हो सांप गुजर है का महाराज सांप लक्ष्मी है सांप गुजर के मारल ना जाला अरे हमर मैं धन है बड़ी भागे होला वो सभा में सांप आवेला कहाँ गई हो ज्ञानी जाना के बिल्डिंग में होखे होखे बच गई बिया अनिकेत सुमितवा बना लेला मोटरसाइकिलों की ना गई भैया चुना ओकर एक तला बिल्डिंग खड़ा हो गई तू भैया चुनाव हार 7 महीना में आ तुम मर्दे बने में जा जा अरे तू रूमी रहले रे कहाँ चुप हो 3 ठाई बिल्डिंग बनवल रहती इसते जो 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 अब निकल गेल बाकी बाकी निकल गेल मर्द बाड़े बबुआ जा दे तोरे बिल्डिंग पिटाई हमरे के पुराण कहेलन तो हमरा लाज लागेला पोस्टर पे देख ले अरे पगला अरे पगला बुढ़ापा क्या देखता है रे पगले हाथ जोड़ते यही तो भोजपुरियों की धारा है बुढ़ापा क्या देखता है रे पगले यही तो भोजपुरियों की धारा है 80 साल की उम्र में बाबू कुंवर ने अंग्रेजों को ललकारा है कलाकार जब पुराना होता है तो उसकी कला जवान होती है और कलाकार जब जवान होता है उस समय उसकी कला नादान रहती है क्यों वो है बाबू तनिकरा में 20 असला रहता है चह चह है ना क्या करो हमरा में चहचहा अरे मनोज बा तन चहा चाहता मंटू सुमन वाले गीते बरका लगे ठीक है चलो चश्मा दो बहुत बहुत कुछ नया आविष्कार करो चलो लिखाई में मत चलो लहंगा लागल आग लहंगा में तब उताई कैसे पहले है सुन ली एकदम जानता नहीं हमने के का बा अरे है 5-6 गो चैनल वाला बबुआ जले सन तो एहु लइकन के कुछ खोराकी देवे के पड़े तो खोराकी लोग के का हो गीत हो अगर गीत ना देबो कुछ नया ते लोग के खोराकी ना जुटी ना ये मलिकारी तो बात ऐसे हम एगो मंच पर जाइले श्रोता से लेके यूट्यूबर तक खोराकी कुछ देखे जाएंगे है बोला भाई बलमुआ के संगे फोन करके बतियावो तारी मोबाइल पर होली दिवाली बीत गई दशहरा बीत गई गोधन कुटा गई छठ का पारे पर कल हुए परसों छठ हो अरे अबे ऐनी ना फिर का बात छठियों में ले आई बतिया लो पर राजा हरे ए सखी ताहर ले अपन दुख का कही अरे कह ए सखी का ई दुख कहले कहाता हां न कहला बिना रहाता उगिल दे बतिया उगिल दे खाई नहीं घरे ले जाई ए सखी सजनवा हमर मन में आस धरैले रहल ए धनिया घबराइया मत आए मसो दशहरा में दशहरा के इंतजार तो कनी होइला ना दीपावली बीत गई ए सखी हमार राजा जी अइला ना बुझाता कि छठो पूजा बीत जाई आइम ना ए सखी नंबर रखले बड़ू का एगो नंबर रखले बानी पूरा दी का हां बोल चलो
लिखो 9414 9414 कौन नंबर है 14 ये नया नंबर है 9414 502 172 एक साथ 2 बार माने 2 आदमी 14 बारे रे घोषणा ए लगाओ उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो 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 आवाज जाता जी हो जाता के बोलता हम बोलतनी पिंकी के सखी अच्छे का बोलो उ मुंह में ले ले बड़ी ऐसे नहीं खी बतियाओ प्रसाद अच्छे प्रसाद जल्दी खा फूका आज खरना है ना ऐसे मुंह में ले ले बड़ी ऐसे नहीं खी बतियाओ अच्छे तंदौ कर भाई रे मनोज ए राजा जी बोलो बोलो रउरा प्रदेश में गोइल बनी हाँ आज तक ना फोन कैनी ना चिट्ठी भेजनी हाँ ए राजा जी बोला ना 7 तारीख के हाँ पहला अर्घ छठ के हाँ आसरा में रही कि रउआ आई थी हाँ नहीं हाँ ए राजा जी का सुनी का कहतनी बोलो ना बोलो बीरह के आग में जरावल जन करी हाँ बीरह के आग में जरावल जन करी हाँ परदेश रह के छन छनावल जन करी हाँ नाई बत कह दे ए राजा नाई बत कह दे ए राजा कहीं से के असर धरा के रुआवल जन करी चिंता मत करो ट्रेन कटा के आवता वाह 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 हम तो जूलिया के फोन लगौले नहीं है हेलो लेवल बढ़ाई हमार लगाई तो और बढ़ाई ना थोड़ा और बढ़ाई दूसरा जगह ले 0 मीटर रही कि कहिया आई बा रोज रोवई बा का हो सांप गुजर है का महाराज सांप लक्ष्मी हो सांप गुजर के मारल ना जाला मरी हमत मैं धन हो बड़ी भागे होला वो सभा में सांप आवेला कबले आई बा रोज रोवई बा सेठिया पा कब सुतई बा अरे आसरा पूरा जाइना बोलम ए बोलम घरे आ जाइना गरम रोटी खा जाइना बोलम ए बोलम घरे आ जाइना गरम रोटी खा हमरा कमेटी के हर भाई हजारों हजार रुपया पुरस्कार दिहल आदर्श भारतीय स्टार क्लब के सृजन से हार्दिक अभिनंदन शुभकामनाएं
के सजन से पुरस्कार दे रहे बाबा के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना मोहम्मद छकाए जोली कोई याले यइबो एक साल कोई याले यइबो एक साल रोजे रोजे पग निके हाल भई नहीं आईबा बचन आईबा आके प्यार बुझा जइतो ए बलम घरे आ जइतो घरे आ जइतो गरम रोटी खा जइतो आपका आना दिल घबराना अरविंद बाबा कुंवर कमल बास आस टूटेला अरे केहू ओजे अपना से रुसेला केहू ओजे अपना से रुसेला मंटू सुमन तलाक को करा जइतो एक इंच आगे तलाक को करा ये बलम अरे आ जइतो गरम रोटी खा जइतो पचरुखिया के ब्यास जी सब हमार परिवार हो कमलबास के